तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सब ला राम राम, जय जोहार। कइसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब बने होहू। संगवारी हो, माहौल टूरी खोजई के चलत हे अउ जेन ल देखबे तेन आज टूरी खोजे बर जात हे। पर टूरी खोजई के माहौल में जेन युवा मया म बंधाए हे, ओखर दर्द अलग हे। अउ वो दर्द कहीं ना कहीं हर युवा तक छू के गुजरथे, हर युवा ला वो दर्द से गुजरे बर पड़थे। मैं सोचेंव कि चलो, ये दर्द ऊपर कोनो हास्य कविता बनाए जाए। कोशिश करत हूँ, वैसे तो बड़ दिन बाद आप सबसे रूबरू होए के मौका मिलत हे। दाढ़ी मेछा एक कनी बाढ़ गे हे, बाबा जोगी बने के तैयारी हावे। बहरहाल, वो दर्द जेन युवा मन म होथे, जेन मया म बंधाए रहिथे, ओखर बर जेखर रिश्ता तय हो जथे, अउ रिश्ता तय होए के बाद जब दू मयारू, एक मयारू दूसर मयारू ला बताए बर लगथे कि भाई मोर रिश्ता तय हो गे, अब तय मोर से गोठियाए झन कर, अइसे कहिके जब कहिथे तब मयारू के पीड़ा बढ़ जथे। इही ऊपर हास्य में आप सब ला सुनाए के प्रयास करत हँव, सुनव कि लगथे ओखर जिनगी ल मोर बिदाई हो जही। लगथे ओखर जिनगी ल मोर बिदाई हो जही। सुने हों ये महीना ओखर सगाई हो जही। हाँ, लगथे ओखर जिनगी ल मोर बिदाई हो जही। सुने हों ये महीना ओखर सगाई हो जही। विही गर्मी दिन म फेर नवा नियाव होही। विही गर्मी दिन म फेर नवा नियाव होही। लगत हे गर्मी म ओखर बिहाव होही। त भरे गर्मी म काय काम रही, हम तो लकड़ी काटबो गा। भरे गर्मी म काय काम रही, हम तो लकड़ी काटबो गा। अउ जौहर भइगे जी, लगथे ओखरे बिहाव म डिस्पोजल बांटबो गा। लगथे ओखरे बिहाव म डिस्पोजल बांटबो गा। त सियान मन बुझात दिया ला समा कही। वो सियान मन बुझात दिया ला समा कही। बछर बाद ओखरे टूरा टूरी मन मोला ममा कही। ये हास्य परिहास। आप सबके पौड़ी ला प्रणाम। अउ वीडियो बने लगही त बिल्कुल लाइक, कमेंट अउ शेयर करहू। यूट्यूब मा सपोर्ट करहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।